नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे नया ब्लॉग में संगवारी हो। हमन आए हन गाँव, आप मन देख सकथो। एती बेती भी मूंगफली के लाड़ू बनात हे। चलो आप मन ला दिखात हूँ कैसे बनाथे तेला। संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। एती बर देख सकथो, ये है मूंगफली, ये जो ला कौल के एकर छिलका ला नीचे हवे, एती बर है तिल हवे। चलो आप मन ला दिखात हूँ, ओकर बोलो। एती बर है गुड़ हरे संगवारी हो, आप मन देख सकथो। ये अच्छा से चलात हे, बार बार घुमात हे। एकर वो यही का पाग ही, ओकर बाद तिली मूंगफली दोनों ला डालही। एती बर देखत हे गिना में कर करके। तो संगवारी हो, कैसे हे डबकत हे तेल ला। लो, बंद कर ना। ये सीते मस्त बनिस हे। ढीला थोड़ी होही। सुखाही तो अच्छा हो जाही ना। ठीक होही। हाथ पिरा गिस होही। दोनों हाथ में चलात हे, बंद हे, इसी तो सच में उखड़ जाही काय। एती बर लड्डू। तो फाइनली आप मन देख सकथो संगवारी हो, जे पूरा तिली अउ मूंगफली लाड़ू बन के हो गे हे रेडी। एती बर बने हे बेसन के लड्डू, बूंदी लड्डू। देख सकथो आप मन, एला बने सभी त आप मन ला मैं नहीं दिखाए हवा, एला दिखाए हूँ। एती बर देख सकथो आप मन।